प्रेम, खुशी, शांति, ओपक्या, दया, आचोपण, विश्वास, सादापण, आसान दाबन रेरोज। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण गलतीर उत्तरेमा छ जको 6 हांसे माहिती ठासेर खबरेउन ध्यान करला। गेजोको 19 कार्यक्रमेउमा गलतीर उत्तरम अगडीर हांसो, अगडीर हारीती 6मो हांसो, आखरीर हारीताणो आपण ध्यान करते आयेछा। देवेर वातेउने आपण कन्ना ध्यान करांतोई पांच सोचेती कतो पांच तरीक्याती ध्यान करनो। ए कांई छ को लकेवाळ लकलो तो तमेन जावचो। एक, देवेर वातेउने ध्यान करेर आंगे आपण अर्जी करनो। देवेर वाते आपणेन आचो अरत वजू देवे ढें आपण पूछनो, देवेन सहायम मांगनो। आदमीर ज्ञानेवती देवेर वातेउन आपण ग्रहण करलेरो वंगायनी, आपणेन समझ वेनी। देवेर वाते आपणेन आचो समझ वेणो कतो देवेर आत्मार सहायम आपणेन जरूर रेणो। ओर वासु आपण अर्जी करनो। दिमोदी देवेर वातेन वांचनो। वांचेरो आवजोको से सदा दाड़ेर एक दी हांसो वांचेरो हेवा करलेणो। बाइबिल वांचेरो आयनी जको देवेर वातेउन दाड़ी सामळताणी देवेर वातेर नई आपणो बंचन कुंतनो। सामळे जको वातेर नई आपणो जीवणो रेणो। जनाज आपण देवेर आशीषेन पावाचा। थोड़ासे कानेती सामळन उज्जे कानेती छोड़ देछे। वांचेरो आवजोको से सदा देवेर वातेउन छ जको पवित्र ग्रंथ बाइबिलेन हारीती वांचनो। कांई को अतेक हारी लेताणी, ओतेक हारी लेताणी, एक हांसेन अते, ओते एक हांसेन लेताणी वांचेर छेनी। बाइबिलेमा छ जको 660 पुस्तकालेन तम आचो हारीती वांचनो। थोड़ासेक भक्तिदार सारी बाइबिलेन कतरा हप्ता वांचेको उंदेन हरदे रेनी जू वांचू करछे। देवेर वातेउन कतरा वांचतो अतरा आशीष आपण पावाचा। अर्जी करन तयार वेताणी देवेर वातेउन रात जतनेती वांचनो। आपण बाइबिलेन वांचू करां जना सामळ जको आदमी सदा आचो ग्रहण करलेछे। तीनमोदी देवेर वातेउन आचो परकन समझ करले जू आपण वांचनो। समझ न वतो सेवकेउन पूछनो। सेती घणो देवेन अर्जी करनो। जना देव ओर पवित्र आत्माती आपण समझ करलां जू करछे। समझ करली जको देवेर वातेउर नई बंचेरो कृपा द बापू कन देवेन आपण हर घड़ी धोकणो। चारमोदी देवेर वाते आपण वांचू करां जना ई वात न तो ई हारी ई साटुवा उजी कत कत छ को आचो परकणो। वांच जको वाते आपण दल्लेमा लेलेन ध्यान करते रेणो। देवेर वातेन दल्लेमा जतन करलेताणी देवेर खातर कांई छ को आचो ग्रहण करलां जू देवेर वातेउन आपण आचो ध्यान करनो। आपण वांचको वातेउर नई, सामळे जको देवेर वातेउर नई बंचू करेरो आचो हेवान सरू करलेणो। देवेर वातज आपणेन चलाऊ करनो। देवेर वातज आपणेन समोर करछे। कतो देवेर वातेउर नई आपण बंचेन कुंतनो आसाती रेणो। पांचमोदी आपण सिकले जको देवेर वाते आपण दल्लेमाच गोकलेताणी दुसरेउन प्रचार न करांतो कांई सदा फायदो रेनी। देवेर वातेउती बदलावणी वजको आदमी, आदमीरो जीवणो दुसरेउन आशीषेर नई कतराई को आचो रेणो। आपण पाये जको मेलेन आशीषेन दूसर सदा पावजो। देवेर वातेउन प्रेमावती दुसरेउन केणो। येसु देवेन वळकन ओर भक्तिमा आवजू करनो। गलतीर उत्तरमेन पौलु भक्तिदार ओर तीनमो आच खबरेर यात्रार वक्तेमा एपेसी शारीमा रेताणी लखो। ए गलतियार जागेन पौलु ओर तीनमो आच खबरेर यात्रामा गो। पौलु भक्तिदार ए उत्तरमेन क्रिस्तुर पछे 57मो वर्षेमा लखो। गलतियार जागेमा प्रचार वजको येसु प्रभुर आच खबरेन सामळन थोड़सेक रक्षणा पाये। हनु रक्षणा पाये जको से विश्वासुल ओ ओ जागे प्रे संगमीर नई गोळा वेते रे। जेर वासुज ए गलतियार जागे पर कतराई को वारसेक संग बंदे। विश्वासमीर वडिती आवजको देवेर नियत कन कजको बोधान पौलु ए उत्तरेमा मालम करन छे। पापी छ जको कुण वतोई येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़ेर लारे कृपार तरपेती रक्षणा पायरोज कोनी। विश्वासमीर जीवनेमा देवेर कृपार तरपेती बंचरो छु कन कजको सत्यने ई गलतीर उत्तरम आपणेन मालम कररो छे। धर्मशास्त्रमीर वडिती कोई सदा देवेर नियतेन पायरो केरी सदा वंगायनी जना देवज उज्जको नवो वाटेन काढो, उज वाट विश्वास कन कजको वाट। ई वातेन पक्को हरदे रकाड़लो। एक विश्वासमीर तरपेती आदमी देवेर मुणागे नियतदार वेरो छे। ईज देवेर दयार संकल्पन नियतदार विश्वासमीर वडिती बंचछ कन हबक्कूक ग्रंथ 2मो हस्सो 4 मुहारीमा लखान छ जु, ये हारीन आपण नवो करारेमा तीन जाग छ जुन देखेवासु। एक, रोमार उत्तरेमा, दीमोदी, हेब्रीर उत्तरेमा, अन गलतीर उत्तरेमा। नियतदार विश्वासमेर वडिती बंचछ कन कजोको वातेन देखांछा। रोमार उत्तरेमा नियतेने, हेब्रीर उत्तरेमा बंचेने, गलतीर उत्तरेमा विश्वासेर कारणे लखान छ जुन देखेवासु। विश्वासमेर साथ धर्मशास्त्रमेन सदा माननो कन यूदा मतमेर बोधक प्रचार किदे। जना पौल भक्तिदार एक विश्वास मात्रज धेर कन जवाब उंदना को। पौल वन छजोको दर्शनेर कारणे, वर बलावणेर कारणे, वर अपोस्तलेर अधिकारमेर कारणे गवाही देतो। अधिकारमेती कृपार आच खबरेर सत्यने आदमीन रखेन धेर कन ये उत्तरेमा पौलु मालम करन छे। येसु क्रिस्तु प्रभुर तर्फेतीज सूदो पौलु अपोस्तुलेन पायो। म आदमीर वडिती अपोस्तुलेन पायो कोनी कन प्रभुज मने नियम किदो कन ये उत्तरेमा पौलु मालम कररो छे। येसु क्रिस्तु प्रभु पापेमा छजोको से जुनने छोड़ायेर वासुज, रखेर वासुज, वोनो वो सिलवान हवाल वेताणी, ओर सिलवार मौतेर वडिती से लोकुन रखरो छे। येसु क्रिस्तुर भोगण भरपूर वेन छ भाईबंदो। अब आपण भोग भंडारो भोगण देर लारे आपणो पाप कन कजोको मेट वेनी। येसु प्रभुर भोगण एकज आपणे सेन रखो। धर्मशास्त्रम केन किदो कोनी को, वन येसु क्रिस्तु प्रभु किदो। कुणसी आदमी करेन जको मोटो कामेन येसु प्रभु तार मार वासु ओर पवित्र लोईन रेडताणी, आपण जागी प्रभु आताणी मरन, आपणेन ओर वासु मोल लिदो। मार प्रेमेर भाईबंदो, ये वक्ते पर देवरी वाते सामळ जको तम, येसु मारो रखवाळो, मारो देव कन कुणी हिमतीती कियो के? कना वतो येसु क्रिस्तु मा विश्वास रखाड़न पापेन छोड़ दाचा को, जनाज आपण मुंडे माईती ई वात आवछे। येसु क्रिस्तु मा विश्वास रखाड़न रक्षा पांच जको गलती विश्वासुलेने धर्मशास्त्रमेन सदा मानताणी चालनो कन प्रचार किदे जना, वो वाते वन सामळन अंगीकार करलेन देवेर कृपाती दूर वेगे। जेर वासुज उंदेन फरहाटो देवेर साम फेरेने उंदेर विश्वासेमा छजोको कमजोरीने समोर करेन दिटो। पौलु भक्तिदार देवेमा विश्वास रखाड़ेरोज कोनी, धर्मशास्त्रमेन सदा मानो कन बोधा करेलारे आच खबरेने कमती करेरोज कन पौलु ये उत्तरेमा मालम कररो छे। पौलु प्रचार किजोको आच खबर, अपोस्तुल प्रचार किजोको आच खबर, दोई सदा एकज कन यरूशलेम छजोको संघमेन मालम वो। धर्मशास्त्रमेर असली सोच काई को पौलु ये उत्तरेमा आचो मालम करन छे। धर्मशास्त्रम आदमीउन येसु प्रभुडे सुदो चलावजोको वेन छे। बेटा स्वातंत्र्य वेन रतोई, वन एक उमर आवजे लगू, नानक्या बाळा रजतरा दाड़ दासेर हेट रेणो कन कजोको नियम, वो दाड़ू रोमार सरकारेर चाल रे। बेटान समोर छजोको उमर आवजे लगू, बाप वळका जना, वो बेटान बाप ओर कटमाळेमा लिलेताणी, सेधिकार देताणी, वो दाड़ बाप मोटो दावत करछे। नानक्या रजनाती दासे हेटीती रजोको बाळा, बाप नियम किजोको दाड़ीती बेटार स्वातंत्र्यन पाताणी स्वातंत्र्यती रछे। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रखाड़न छजोको से सदा देवेर बेटबेटा वेन छजेर वासे फराटो धर्मशास्त्रमे हेटे जायरो समोर छजोको कोनी कन पौलु भक्तिदार ये उत्तरेमा मालम कररो छे। धर्मशास्त्रमे हेटेती आदमीउन येसु प्रभु छोड़ान छे। हनु छुटेर लारज विश्वासीदार येसु क्रिस्तु प्रभुमा स्वातंत्रदार वेरो छे। गलतीर उत्तरम अगडीर दिहासियुमा देवेर कृपार कारणे वादन करतो आयोजोको पौलु 3-4 हासियुमा देवेर कृपार कारणे मालम किदो। 5-6 हासियुमा देवेर कृपान हापण जीवणेमा कुकन लेलेणो को ऊ खबर मालम कररो छे। प्रेमेर भाईबंदो, ये गलतीर उत्तरेमा देवेर कृपा कन कजोको सेती मोटो ठांसेर खबरेने पौलु मालम करन छे। गलतीर उत्तरम अगडीर हासिमा पौलु कोसळ कन सरू करन ई उत्तरम केने केर वासु लकरो छो को मालम करन छे। ओज वक्ते पर पौलुर बलावणी ओर अपोस्तुलेर कारणे मालम किदो। पौलुन अपोस्तुलेर नई नियम किजोको देवज, आदमी कोई सदा मन बलाय कोनी कन, अपोस्तुलेर नई नियम किदे कोनी कन पौलु गवाही बोलो। अगडीर हासिमा पौलु प्रभुन महिमा करतो गलतियार विश्वासुलेन छोड़ायेर कारणे आचो केन छे। अगडीर हासिमा अन लारेर हासिमा पौलु काई वासे ई उत्तरमेने गलती वाळेन लको को मालम करन छे। आच खबरेने दूसर वाटीमा फेरीवाळेने सत्यने लबारी हेटे करेवाळेर कारणे पौलु दलकारन छे। सत्येर आच खबरेने खराब करेवाळ सराप हेट आवच कन लबार प्रचार करेवाळेर कारणे जतनेती रेताणी विश्वासमा घट वेन रो कन पौलु आचो मालम किदो। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडतोज पूर्वेनी विश्वासमेर साथ धर्मशास्त्रमेन सदा मानो कन गलती विश्वासुलेन यूदा मतमेर बोधक प्रचार किदे। असो बोधा विश्वासीउन खराबीमा चलावछ। कांईको घड़ी भर वकत आदमीन खुशी करेर वासुज यूदा मतमेवाळेर बोधा, पण देवेर वातेर नाई सत्यती छ जको कोनी उंदुर बोधा। हानु सत्य छेनी जको बोधान कुण प्रचार करतोई वो सराप हेट आवछ कन पौलु भक्तिदार कांई चमकन अज्जु मालम किदो। पौलु क्रीस्तुर सामिती रेताणी आच खबरेर सत्यन प्रचार किदो। उज यूदा मतमेवाळ आचारमेर नियमेती रेताणी प्रचार किदे। पौलु आंगे यूदा मतमेर नियमेर नाई चालरो जना देवेर संगमेन विश्वासुलेन कतराईको तरे घालो, भावटी पाड़ो। हानु तरे घालो जको पौलु मन कांई कळेनी जु रजना म हानु किदो कन गवाही सदा बोलो। पौलु दमस्कुर वाटीमा केन जावतो रजना प्रभु वन दर्शन वेन वोती वाते किदो। जना पौलु येसु प्रभुन विश्वास करलेन ओर पापेर कारण पस्तान छोड़ देन देवेर कृपार वडिती रक्षणा पायो। रक्षणा पायो जेर पछे आदमीर ढैं गो कोनी जो, यरूशलेमेन गो कोनी जो, अरेबिया मलकेन जाताणी आच खबरेन संगमेर सत्यन सुदो येसु प्रभु ढैंतीज पायो। ओर पछे यरूशलेमेन जाताणी येसु प्रभुर तन्नेर भाई छ जको याकूबेन भळो। जना यरूशलेमेवाळ पौलुन ढैं करलेन अगडिया चमके। कांई वास कतो ई पौलु आंगे सौलुर नाई रजना संगमेन भारी गोसा घालो, तरे घालो जेर वासुज सौलुर दल सासी बदलायो को कोनी को कन अनुमान किदे। वोक्ते प्रे बरनबा पौलुन ढैं करन हिम्मत देताणी पौलुरो जीवणो कूं बदलावणी वेगो को संगमेन गवाही देताणी पौलुन ढैं करलो कन चेलाउन मेपायो। वोर पछ पौलु येसु देवेर आच खबरेन प्रचार कररोच कन यरूशलेमेर संग सामळन खुशी करताणी देवेर महिमा किदे। गलतीर उतरम 2मो हंसेमा पौलुर सेवार कारणे यरूशलेमा छ जको अपोस्तुलेती पौलुर अनुभवमेर कारण लखन छे। यरूशलेमा छ जको अपोस्तुल प्रचार किजोको आच खबर, पौलु प्रचार किजोको आच खबर, दोई सदा एकज कन यरूशलेमेर संग वळखताणी पौलु करो जको सेवा समोर छ जको कन के। धर्मशास्त्रम कृपा कन कजोको ये दोई वातेर कारणे संगमेमा मात्रो करन येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकड जको यूदुल कूं रक्षणा पायो को, हनुज परल जन सदा विश्वासमेर तरपेती रक्षणा पारेच कन, रक्षणा पायो जको विश्वासुल से एकज शारीवाळ कन, एकज बापेर बेटबिटा कन आचो मालम किदो। परल जनुरन यूदुलेर वच रजोको गोडाने येसु प्रभु कुलनाको कन, येसुमा से भाईबंद कन, स्वर्गलोकेवाळ कन पौलु केताणी छे। रक्षणा पायो जको विश्वासुल मोशार धर्मशास्त्रमेन मानेरो कांई जरूर छेनी कन, विश्वासमेर वडिती रक्षणा पान, विश्वासमेर जीवणेमा देवेर कृपार उंपरे आधार पड़ेरो सेती घणो कन पौलु गलती विश्वासुलेन 2मो हंसेमा मालम किदो। यरूशलेमा छ जको अपोस्तुल पौलुरन पौलुर सेवाने अंगीकार करलेने उंदिर जमणो हातेने पौलुर बरनबार हातेमा मेले कतो हातेमा हात भेळे। यरूशलेमा छ जको अपोस्तुलेर साथ पौलुर अनुभव, अपोस्तुल छ जको पेतरुती अंतियोकियामा पौलुर अनुभवमेर कारणे हापण गलतीर उतरम 2मो हंसेमा आचो दिटेछा। अंतियोकियामा परल जन छ जको रक्षणा पाताणी संगमेर नाई गोळा वेरेछे। ये संगमेमा परल जनुर साथ विश्वास रकाडन छ जको यूदुल सदा थोड़सेक आदमी रे। ये परल जन रक्षणा पाय कोनी जिरांगे मूर्तिउन धोकेवाळ, इंदुर खुराकीर चाल यूदुलेर चालीती नाळी वेन रे। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे जकी वातेउने अंतियोकियामा छ जको से विश्वासुल संगमेर नाई भळताणी गोळा वेन प्रभुन धोकरेछे, धारेछे, भजरेछे, हन रतोई परल जन छ जको विश्वासुल खुराकी खायेर वक्ते प्रे कतो उंदेर प्रेमेर खुराकीर वक्ते प्रे परल जन एकोड़ी बैठे, यूदुल उज्जेकोड़ी ब्यासन खुराकी खायेर चाल वेतो। पौलु परल जनुती भळन खुराकी खायेरो पेतरु देखताणी पेतरु सदा परल जनुती भळन खुराकी खादो। पौलु पेतरु अंतियोकिया संगमेमा रजे वक्ते प्रे थोड़सेक यूदुल यरूशलेमेती अंतियोकिया संगमेन आये। जना पेतरु यरूशलेमेती आयो जको यूदुलेती चमकन परल जनुती भळन खुराकी खायेरो छोड़ दिनो। येसु क्रिस्तु प्रभुमा स्वतंत्र पान छ जको पेतरु फरन हाटो यूदा मतमेर आचारमेर हेटे जायेरो पौलु देखताणी पौलु पेतरुन दलकारो। वोर पछ पौलु विश्वासमेर वडिती आव जको देवेर नियतेर कारण मालम किदो। आदमीउर आच कामेर लारे देवेर आंगणेमा नियतदार वेरो केरी वंगायनी कन रक्षणा पाय जको से सदा देवेर कृपार वडितीज नियतदार वेरेछे, लपण धर्मशास्त्रमेर नाई चालेर लार कोनी। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड जको से सदा वो कुण रतोई परवा छेनी, यूदुड़ रतोई, परल जन रतोई, गोर गरीब रतोई, कतरा मोटो करोड़पति रतोई, फोगट नियतदार वेरेछे। रक्षणा कन कजोको देवेर वरमज। एक विश्वास रतो धेर, एर साथ ऊ जे कांस्ता भेळेर छेनी, जेर वासुज रक्षणा पाये जको परल जन, यूदुल, मोशार धर्मशास्त्रमेन मानेरो कांई जरूर छेनी। सुनता लेणो कन मोशार धर्मशास्त्रमेन माननो कन यूदा मतमेर बोधा करेवाळ प्रचार करेलारे केनी कांई फायदो छेनी। वो देवेर वातेरनी छ जको बोधा कोनी कन पौलु वो कसूर बोधान दलकारो। दलकारन पौलु को, रक्षणा पाये जको विश्वासी मोशार धर्मशास्त्रमेन मानेर लारा आचार करेलारे देवेर कृपा मांयती नाळी वेजारो वच कन कजको सत्यन पौलु मालम किदो। येसु क्रिस्तुमा विश्वासुल येसु प्रभुर बरोबर सिलवा घलान छे। कतो पापेने, जगेने, आचारमेने, वडबुडेर चालेने विश्वासुल छ जको से सदा मरन छे। कतो जुनो से डगरगो, यूदुड़ कन परल जन कन कांई फरक छेनी। येसु क्रिस्तुमा रेन बंचेरो जीवणो येसु क्रिस्तुमा हापण रकाडां जको विश्वासमेर तर्फेती छे। येसुमा हापण विश्वासमेर तर्फेती बंचेने हापणेन प्रेम किजोको प्रभु हापण वासु ओर पवित्र लोईन रेडो, हापण वासु मरगो, फरन हाटो उठन छे। प्रेमेर भाईबंदो, सामळ चुकी वातुने परल जन छ जको गलती विश्वासुल येसु प्रभुर आच खबरेन सामळन रक्षणा पाताणी आत्मार वडिती बंचु करते रजे वक्ते प्रे लबार बोधक आताणी लबार प्रचार किदे। जना ये उंदेर लबारी बोधान सामळन फरे, हनु फरेरो आत्मार वडी छ जको कोनी कन, जीवेर वडिती बंचेरो छ कन, जीवेर वडी छ जको जीवणो मौत कन, आत्मार वडिती बंचेरो जीवणो शाश्वत जीव कन पौलु भक्तिदार मालम किदो। धर्मशास्त्रमेर वडिती बंचेरो रतो येसु क्रिस्तु प्रभु मरजारो नकाम कांई अब्राहम विश्वासमेर तर्फेतीज नियतदार बणो। जेर वासु पौलु गलती विश्वासुलने अब्राहमेर वेल छ जको येसु क्रिस्तु प्रभुर कारण मालम किदो। विश्वासुल छ जको से सदा अब्राहमेर वलादे वाळज। पापेमा बंधान छ जको आदमी लोग से सदा येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडे लारज नियतदार बणरे छे। धर्मशास्त्रम पाप कतो कांई को केरो छे, त्राज कोनी। ई धर्मशास्त्रम आदमीन येसु प्रभुडेन चलारो छे। हनु चलारो जेने विश्वास करेलार कांई फायदो रेनी। येसु प्रभुमा हापण विश्वास रकाडा तो धेर। कृपार समयमा येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडा जको से सदा रक्षणा पारे छे। धर्मशास्त्रमा भोगण देन छुटे जेती विश्वासमेर तर्फेती रक्षणा पारे जको वारसे घण छ कन पौलु ये गलतीर उत्तरेमा मालम किदो। विश्वासमेर वडिती रक्षणा पाये जको, रक्षणा पारे जको वारसे घणो छ कन पौलु ये गलतीर उत्तरेमा मालम किदो। विश्वासमेर वडिती रक्षणा पाये जको पवित्र आत्मार वडिती रेताणी आत्मार फळ देणो कन उंदेर पवित्र जीवनेने उंदेर आचो हेवाने जगेन वळकाणी करणो कन पौलु भक्तिदार गवाही दिनो। एक येसु क्रिस्तु प्रभुर सिलवा माज हापण गर्रा करणो पण उ जे केमा सदा गर्रा करेर छेनी। पौलु येसु प्रभुने विश्वास करेलो जेर पछे भावटीर छकाणे ओर जीवे पर छ कन गवाही दिनो। येसुमा विश्वास रकाडन रक्षणा पाताणी पौलुर नई हापण सदा रेणो कन प्रभु कुंतरो छे। मार प्रेमेर भाईबंदो, गलती विश्वासुलुर कारणे पौलुरो बोझा, पौलुरो आशा कुकन छको दिटे के? गलती विश्वासुल लबार बोधामा न पड़जो, लबारेमा न जावजो, उंदेन सत्यमा घट करेर वासु पौलु कतराई को बोझा पड़ो। विश्वासुल छ जको से सदा सत्यमा रेणो कन, विश्वासमा रेताणी प्रभुन महिमा जको जीवणो बंचणो कन पौलु कुंतन छे। जेर वासुज आत्मार फळ कांई छको, हनुज नरेर खराब गुण कांई छको, ये गलतीर उत्तरेमा पौलु भक्तिदार आचो मालम कररो छे। नरेर खराब गुण कांई को, फरन उज्जेक हप्ता तमेन हरदी लावूं। छनाळो, खराब दल, मांद नंजर, मौळीरो पूजा, वडाळो करेरो, दुश्मन, लड़ाई, मस्ती, रीस रोस, कसी, कसर करेर, पियाखोर, गड़बड़ी रमती, इंदुन सेन सदा छोड़ देताणी आत्मार फळेर नई हापण रेणो कन पौलु भक्तिदार कुंतरो छे। इस देवेर आशा आत्मार फळ कांई को केरो छूं। आचो सामळो, प्रेम, खुशी, शांति, ओपक्या, दया, आचोपण, विश्वास, सादापण, आशान दाबन रेरोज। हनु हापण प्रभुमा रांजना, प्रभुन महिमा जको जीवणो हापण बंचुको रांजना, प्रभु आपणेन कतराई को घणो आशीष दचे। प्रभुर आशीषने तू पावणो कन आशा करस तो, तारमा छ जको ये से खराबेन अब्ब छोड़ देताणी, ये आत्मार फळेने तू पान, आत्मार फळेर नई बंचन प्रभुडे एक करार करले। आजेर दाड़ीती तमामा कोई म येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास करलेताणी मारमा छ जको हर एक पापेन छोड़ दूचु, येसुमा नवो वेन बंचुचु कन कुणी करार करलेर वतो तमार करार हमेन जरूर मालम करो। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन सेने येसु क्रिस्तु प्रभुरो कृपा तमार आत्मार सोबत रिये। आमीन।